नमस्कार प्रणाम। तो काल बरुआ सबके अभी रउआ सबके बतला दी कि एगो विवाद खत्म ना भइल तले भैया दूसरा विवाद चालू हो गइल। जी हाँ, अब रउआ सबके बतावे जा रहल बानी कि आखिर खेसारी लाल के असलियत का रहलक पिछला दिन में। इतना दिन से जौन की राज पब्लिक के दिल पर करत आवत रहलन तवन राज का रहलक पब्लिक के भड़कावे में, या चाहे पवन सिंह के टारगेट करे में, और चाहे यूट्यूबर के भड़का के पवन सिंह के गाड़ी दिवावे में, माने खेसारी लाल यादव का कितना हाथ था भैया, इस वीडियो में हम क्लियर करने वाले हैं। तो रउआ लोग के लागत हुई कि जौन की जानकारी हम देवे जा रहल बानी फेक हुई, तो भैया फेक ना बा, 100% सच बा। जी हाँ, रउआ सबके बतला दी कि आशीष वर्मा जौन की म्यूजिक डायरेक्टर बानी, पहले के भैया हिट गाना जितना भी खेसारी लाल यादव के आयल बा सब आशीष वर्मा के म्यूजिक दियल बा में। रउआ सबके बतला दी कि खेसारी लाल यादव के अगर कौन सबसे टॉप हिट गाना मानल जाला तो ठीक है गाना के कहल जाला। ठीक है गाना में म्यूजिक देले बानी आशीष वर्मा जी। जी हाँ, तो रउआ सबके बतला दी कि जितना भी रउआ सबके जानकारी देवे वाला बानी आशीष वर्मा के मुंह जबानी से सुनल बात रउआ सबके बतावे वाला बानी कि भैया खेसारी लाल यादव पिछला दिन में कितना गुनाह कैले बारन और ओकर सजा आज उनका मिलता जवन की एग्रीमेंट के रूप में। तो अगर रउआ लोग हमारा वीडियो पर नया होगा हम तो वीडियो के लाइक और चैनल के सब्सक्राइब जरूर कर दें। पहिलका बात रउआ सबके बतलाओ तनी कि आखिर खेसारी लाल यादव आशीष वर्मा के माने काहे छोड़ देलन, आशीष वर्मा के साथ धोखा काहे भइल। तो रउआ लोग के बतला दी कि खेसारी लाल यादव के टीम में कोठा पुत्र जैसन चोर, ओकर बाद हरामी ऐसन विवेक सिंह, माने यानी कहली तो जितना भी टीम में भरपूर भरल आदमी क्वालिटी से सब हरामी पन के जौन हद होला उतना पार करके खेसारी लाल यादव के टीम में सब कुछ सेलेक्ट भइल बा भैया। ये सब टीम के वजह से आशीष वर्मा खेसारी लाल यादव से दूर हो गए। ओकर बाद रउआ सबके दूसरा बात बता दी कि भैया आज सच्चाई निकल के आवता जब आशीष वर्मा म्यूजिक डायरेक्टर जौन की इतना सारा सिंगर को हिट गाना दिए हैं भैया लोग कि मत पूछिए, उनके मुंह जबान खेसारी लाल यादव के टीम से चोरी का आरोप निकल कर आ रहा है कि पहले कितना गाना चोरी करके गवाया जाता था खेसारी लाल यादव से। रउआ सबके बतला दी कि आशीष वर्मा का नाम बा कि अखिलेश कश्यप जितना भी गाना गवाया है उतना चोरी करके गवाया है खेसारी लाल यादव जी से। एक जिम्मेदार होतारन खेसारी लाल यादव, काहे कि ये पूरा षड्यंत्र के मालिक जौन की राजा कहल जाला खेसारी लाल यादव बरन, ओकरे साजा आज खेसारी लाल यादव के मिल रहल बा जौन की एग्रीमेंट के रूप में, और खेसारी लाल यादव और पूरे टीम के आज रोए के पड़ता। तीसरा बात रउआ सबके बतला दी कि जौन की रेंज रोवर खेसारी लाल यादव अपने राइटर के गिफ्ट कैले बानी आशीष वर्मा के भैया सफाई बा कि गाड़ी जितना भी बा जहिया कंपनी चाह दी वो दिन कंपनी गाड़ी खिंचवा के लगवा दी, ओकरा बाद ये लोग का बुझाई कि गाड़ी आखिर आवत कहां से बा। अब रउआ सबके तीसरा बात बता दी भैया कि खेसारी लाल यादव जी हमें कितना सही बानी और कितना गलत। रउआ सबके आशीष वर्मा के मुंह जबानी रउआ सबके बतावता नहीं कि भैया खेसारी लाल यादव के टीम में जितना भी गलती भइल बा उ सब खेसारी लाल यादव के रचल षड्यंत्र से भइल बा। जितना भी पवन सिंह के टारगेट या पवन सिंह से झगड़ा भइल बा सब खेसारी लाल यादव जानबूझ के टारगेट करके सब करवावत रहलन। इस सब रउआ सबके बतला दी भैया कि पिछलका माने जितना भी बुराई करे वालो ओकर सजा आज खेसारी लाल यादव के मिल रहा हो। खेसारी लाल यादव के सजा मिलना से आशीष वर्मा बहुत खुश बड़े भैया, काहे कि उनका बहुत साथे धोखा भइल बा। जी हाँ, धोखा भइल बा। रउआ सबके बतला दी कि खेसारी लाल यादव के टीम के भी आशीष वर्मा कहल जात रहलन, लेकिन उनका साथे धोखा भइल। उनकर काम कल रुपया खेसारी लाल यादव अभी तक ले ना दिले बारन। अब लोग सोच सकता नहीं खेसारी लाल यादव का कहले बारन, जितना भी गुनाह भइल बा उ सच में जानबूझ के खेसारी लाल यादव गुनाह करत रहलन। लोग सबके बतला दी कि भैया राजीव शर्मा के खेसारी लाल यादव के टीम से निकलना के बाद बहुत सारा सच्चाई निकल के आवता कि आखिर खेसारी लाल यादव भीतर से बारन का उनका टीम में का चलला, केकरा ला कैसन सोच रहला। तो भैया लोग सबके बतला दी कि भैया पब्लिक हो या कोई भी इंसान हो, खेसारी लाल यादव के दिल में उसके लिए कोई हमदर्दी नहीं है। खेसारी लाल यादव जितना भी दिखावलन सब के सब झूठा अफवाह सिर्फ अपन नाम बनावेला। रउआ सबके बतला दी कि राजीव शर्मा टीम से निकलला के बाद राजीव शर्मा के जब सपोर्ट ना मिलल खेसारी लाल यादव के तो राजीव शर्मा टीम से निकल गए, ओकरा बाद सब चीटा खोल के रख देले बारे। रउआ सबके अपडेट कैसा लागल और खेसारी लाल यादव के सच्चाई कैसा लागल कमेंट करके जरूर बतला। मिलत नहीं अगला वीडियो में, तब तक नमस्कार, लव यू ऑल।